नाज़रीन किराम, मेजर जनरल रिटायर्ड मोहम्मद आरिफ वड़ाइच बहवाला इमाम मुजाहिद और इमाम इब्न कसीर अपनी किताब में तहरीर करते हैं कि उस जंग में जाते वक्त साल भी कहत का था, गर्मियों का मौसम था, खाने पीने की अशिया की कमी थी और रास्तों में पानी भी नहीं था। शाम के मुल्क तक दूर दराज का सफर और सामान रसद की इतनी कमी कि 2 आदमियों में एक एक खजूर बढ़ती थी। फिर तो ये नौबत भी आ गई कि एक खजूर एक जमात को मिलती। पहले एक शख्स खजूर चूस कर दूसरे को देता, वो किसी और को देता और यूं एक एक करके ये लोग खजूर चूसते और पानी पी लेते। हजरत उमर से जब इस सख्ती का सवाल किया गया तो आपने फरमाया कि सख्त गर्मियों के अय्याम थे, एक मंजिल में तो प्यास के मारे हमारी गर्दनें टूटने लगीं, यहाँ तक कि लोग अपने ऊँटों को ज़िबा करके उनकी ओझड़ी निचोड़ने, उस पानी को पीने और कलेजे ठंडे करने पर मजबूर हो गए। उस वक्त हज़रत सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह ताला अन्हु ने नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से अर्ज़ की कि अल्लाह करीम ने आपकी दुआओं को हमेशा कबूल फरमाया है, आप दुआ कीजिए, यकीनन अल्लाह करीम कबूल फरमाएंगे। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने हाथ उठाकर दुआ की। उसी वक्त आसमान पर अब्र छा गया और खूब बरसा। जिसके पास जितने बर्तन थे वो सब भर लिए। फिर बारिश रुक गई। अब जो हम देखते हैं तो लश्कर के अहाते से बाहर कहीं भी बारिश का एक कतरा भी नहीं गिरा था। मुशक्कत, शिद्दत और भूख प्यास ने दिलों को हिला कर रख दिया था, लेकिन रब्बे करीम ने उन्हें संभाल लिया और अपनी तरफ झुका लिया और साबित कदमी अता फरमाई। नाज़रीन किराम, अल्लामा इब्न हिशाम और अल्लामा इब्न इसहाक लिखते हैं कि सहाबा किराम की मायत में चंद मुनाफिक भी थे। मुसलमानों ने उन्हें कहा कि देखी तुमने हमारे नबी की शान के हाथ उठने की देर थी कि हर तरफ घंघोर घटाएं उमड़ कर आ गईं और किस कदर बारिश बरसी। सहाबा का नाज़रीन किराम मकसद तो ये था कि वो शख्स जिसके दिल में निफाक का रोग है वो बारगाहे इलाही में हुजूर की शान व अजमत को देख सके और निफाक से तौबा करे और सिद्क़ दिल से ईमान ले आए। लेकिन जिनके दिलों पर मोहर लगी हो उन्हें इन बातों से हिदायत नसीब नहीं होती। एक मुनाफिक ने कहा कि दुआ की वजह से नहीं बादल बरसे, बल्कि फलां सितारा आसमान पर तुलू हुआ है, बारिश उसकी वजह से हुई है। दूसरे ने कहा कि नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दुआ का नतीजा नहीं, माअज़ल्लाह, बल्कि ये आम किस्म का बादल है जो यहां से गुजरा और चंद बूंदे टपका गया। सही है, अल्लाह जब तक खुद हिदायत का दरवाजा न खोले उस वक्त तक कोई रोशनी, कोई नूर शाहराए हयात को मुनव्वर नहीं कर सकती है। नाज़रीन किराम, लश्कर मुजाहिदीन का अपनी मंजिल की तरफ रवां दवां था। एक मकाम पर रात बसर की तो सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ऊँटनी क़िस्वा गुम हो गई। सहाबा किराम उसे तलाश करने के लिए बड़ी दौड़ धूप करते रहे। हज़रत अम्मारा बिन हज़म रज़ी अल्लाह ताला अन्हो बारगाह रिसालत में हाजिर थे, लेकिन उनकी अपनी फरोदगाह में एक और शख्स भी ठहरा हुआ था जिसका नाम ज़ैद था, जो मुनाफिक था और उसका ताल्लुक यहूदी कबीले बनु कैनका से था। उसने हालात की मजबूरी के पेश नज़र इस्लाम कबूल कर लिया था, लेकिन उसके दिल में निफाक का मर्ज मौजूद था और यह हर मामले में मुनाफिकीन की पासदारी किया करता था। ज़ैद कहने लगा कि देखो, मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दावा करते हैं कि वो नबी हैं और आसमान की बातों से तुम्हें आगाह करते हैं, और हकीकत ये है कि रात से ऊँटनी गुम है। उनके साथी तलाश करते करते थक कर चूर हो चुके हैं और अभी तक उन्हें खबर तक नहीं हुई कि ऊँटनी कहाँ है, माअज़ल्लाह। इधर ज़ैद ये बात कर रहा था और दूसरी जानिब
محبوب خدا صلی اللہ علیہ وآلہ وسلم ارشاد فرما رہے تھے، جیسے عمارہ بھی سن رہے تھے کہ ایک منافق نے میرے بارے میں ایسی ایسی بات کہی ہے کہ دعویٰ تو ان کا یہ ہے کہ وہ نبی ہیں اور آسمان کی باتوں سے تمہیں آگاہ کرتے ہیں، لیکن حالت یہ ہے کہ انہیں اپنی اونٹنی کے بارے میں بھی علم نہیں ہے کہ وہ کہاں ہے۔ پھر آقا نے فرمایا، بخدا میں صرف اس بات کو جانتا ہوں جو میرا رب مجھے سکھاتا ہے۔ میرے رب نے مجھے بتا دیا ہے کہ گمشدہ اونٹنی فلاں وادی کے فلاں گوشے میں ہے اور اس کی نکیل ایک درخت کے ساتھ الجھ گئی ہے، جاؤ تم اونٹنی پکڑ کر میرے پاس لاؤ۔ صحابہ کرام گئے اور اونٹنی لے آئے۔ حضرت عمارہ حضور سے اجازت لے کر اپنے خیمے میں آئے اور کہنے لگے کہ میں بہت حیران ہوں کہ اس بات سے جو اللہ کے رسول نے فرمائی ہے۔ حضور نے ابھی اس بات سے مجھے آگاہ فرمایا ہے کہ فلاں شخص نے ایسی ایسی باتیں کہی ہیں۔ عمارہ کا بھائی جو اپنے خیمے میں تھا وہ جھٹ بولا کہ یہ بات تو زید نے کہی ہے۔ حضرت عمارہ کو جب زید کے خبث سے باطن پر آگاہی ہو گئی تو انہوں نے زید کو گردن سے دبوچ لیا اور غصے سے فرمایا کہ اے اللہ کے دشمن، میری قیام گاہ سے فوراً باہر نکل جا، میں تمہیں اپنے ساتھ رہنے کی ہرگز اجازت نہیں دوں گا۔ ناظرین کرام، اسی سفر کے دوران ایک عجیب و غریب مقدمہ رسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے سامنے پیش ہوا، جس کا بطور منصف آقا علیہ الصلوۃ والسلام نے فیصلہ فرمایا۔ صحیح بخاری میں منقول ہے کہ سفر کے دوران بارگاہ رسالت میں آپ صلی اللہ علیہ وآلہ وسلم میں دو آدمی پیش کیے گئے۔ ایک تو حضرت یحییٰ بن امیہ کا ملازم تھا اور دوسرا لشکر اسلام کا ایک مجاہد تھا۔ ان دونوں میں جھگڑا ہو گیا۔ مجاہد نے کسی تلخ کلامی پر اس ملازم کے ہاتھ پر اپنے دانتوں سے کاٹا۔ ملازم کو درد ہوا تو اس نے ہاتھ کھینچا، جس سے مجاہد کے اگلے دو دانت اکھڑ کر ہاتھ کے ساتھ ہی باہر آ گئے۔ اس سپاہی نے بارگاہ رسالت میں دعویٰ دائر کر دیا کہ اس شخص نے میرے اگلے دو دانت اکھیڑ دیے ہیں، مجھے ان کا ہرجانہ دلایا جائے۔ سرکار دو عالم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے اسے جھڑکتے ہوئے فرمایا، کیا تیری مرضی یہ تھی کہ وہ اپنا ہاتھ تیرے منہ سے نہ کھینچتا اور تو اسے چبا ڈالتا، جس طرح نر اونٹ اپنے منہ میں آنے والے کسی ہاتھ کو چباتا ہے؟ تو حضور نبی کریم صلی اللہ علیہ وآلہ وسلم نے دعویٰ مسترد کرتے ہوئے اسے معاوضہ نہیں دلوایا۔